त्वमग्ने रुद्रो असुरो महो दिवस्त्वगुं शर्धो मारुतं वृक्षयीशिषे त्वं वातैररुणैर्याशिषङ्गजस्त्वं पूषा विधतः पासि नुत्मना आवो राजानमध्वरस्य रुद्रगुं होतारगुं सत्ययजगुं रोदस्योः अग्निं पुरातनयित्नो रचित्ताद्धिरण्यरूपमनसे कृणुध्वम् अग्निर्होतानिशसादाय जीयानुपस्थे मातुः सुरभावुलोके युवा कविः पुरुनिष्टः ऋतवा धर्ता कृष्णीना मुतमध्ययुद्धः साध्वीमकर्देववीतिन्नो अद्य यज्ञस्य जिह्वामविदामगुह्याम् स आयुरागा आसुरभिर्वसानो भद्रामकर्देवहूतिं नो अद्य अक्रन्ददग्निस्तनयन्निमज्जौ क्षाम रेरिह द्विरुध समज्ञन् सद्यो जज्ञानो विहीमिद्धो अख्यदारोदसि भानुना भात्यन्तः त्वेव सूनि पूर्वणीकहोतर्दोषा वस्तोरेरिरे यज्ञियासः